नमस्कार, जय हिंद, प्रणाम। हो गईल बवाल, बन गईल बिहार में बड़ भैया तेजस्वी यादव के आरजेडी सरकार। ई न्यूज सुन के बहुत जन के फाट गईल हई आ बहुत जन के तो पहले से सटकले रहल। तो बेटा लोग सुधर जा लोग, ठीक बा ना तो अब की होई बिहार में बवाल। जे लोग भी रेलाई के नाम पर जातिवाद करत रहल आ खेसारी लाल यादव जी के टारगेट करत रहल, खास करके बेटा तू लोग सुधर जा लोग, अभी भी टाइम बा। ना तो अब रेलाई ना होई, सीधे पेलाई हुई। मसूरिया, कोठा पुत्र, खेसारिया ऐसन कर दिया, वैसन कर दिया, खेसारी ऐसे करते हैं, वैसे करते हैं। सुधर जा बेटा लोग, अभी भी टाइम बा, ठीक बा नू। गईल दिन ठीक बा, जौन खेसारी भैया चाहत रहा, खेसारी भैया के फैंस लोग जौन चाहत रहा वो दिन आ गईल बा, ठीक बा। आई जितना भी भोजपुरी के कलाकार बारा सन, आंडू पांडू सब जे खेसारी लाल यादव के भोजपुरी में रह के या भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव का विरोध करत सन कि खेसारी ऐसा करता है वैसा करता है। तू लोग भी सुधर जा बेटा लोग, ठीक बा ना तो कैरियर एकदम खत्म हो जाई, ठीक बा। अब खेसारी के ऊपर बोले से पहले 100 बार सोच लिया लोग कि खेसारी के ऊपर ना तू लोग आरजेडी के ऊपर बोलता रह, तेजस्वी भैया के ऊपर, ठीक बा नू। काहे कि तेजस्वी सरकार के ले आवे में खेसारी लाल यादव जी हो गए, प्रमोद प्रेमी जी हो गए, और भी बहुत कलाकार और बिहार के जो जनता बा लोग नू बहुत बड़ा योगदान बा, बहुत मेहनत कैले बा लोग। तो आगे से कुछ भी उल्टा सीधा आ जातिवाद करे से पहले 100 बार सोच लिया लोग, ई आरजेडी के सरकार है, ठीक बा नू। ना केहू बाचल बा आ ना केहू बाची।